जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर व्लॉग में आप मन के स्वागत हे। मैं किरण, मोर पूरा नाम हे किरण गढ़ावते और मोर गांव के नाम हे गौराडीपा। और हमन के जो जिला बने हे वो नया सारंगढ़ जिला हरे। अतना दिन से हमन के जिला बलौदाबाजार ही रहिस हे। तो संगवारी हो, अब से मोर जो भी मतलब व्लॉग आही आगे, वो छत्तीसगढ़ी में आही। तो मोरो चैनल ला सपोर्ट करा, सब्सक्राइब करा चैनल ला। और संगवारी हो, मतलब मैं बहुत दिन से वीडियो बनात हँव, मतलब पहले टिकटॉक आए रहिस तब से मैं वीडियो बनात हँव। और 2018 से ही मैं वीडियो बनात रहे हँव। तो सब वीडियो मतलब छत्तीसगढ़ी सॉन्ग पे रहे, कुछ कुछ हिंदी सॉन्ग पे रहे, गाना पे मतलब। तो ओकर बाद टिकटॉक बैन होए के बाद जब इंस्टाग्राम में रील्स बनाए हन, त छत्तीसगढ़ी वाला ही सॉन्ग रहिथे ज़्यादातर। त मैं सोचेंव कि मोला हिंदी व्लॉग नहीं, मोला छत्तीसगढ़ी व्लॉग बनाना चाहिए करके। तब मैं दी मन से पूछेंव और सोनू से भी पूछेंव, तो सबके सब बोलिस कि तैं अब छत्तीसगढ़ी रील्स नहीं, मतलब छत्तीसगढ़ी तो रील्स बनाथा नहीं, मतलब छत्तीसगढ़ी व्लॉग बना करके। तो संगवारी हो, तो अब मैं मतलब सोच डाले हूँ कि मतलब मोला भी अब छत्तीसगढ़ी व्लॉग बनाना चाहिए करके। तो अब से जो भी आगे वीडियो आही वो छत्तीसगढ़ी में आही संगवारी हो। तो अच्छा अच्छा वीडियो बनाहूँ मैं हा, तो आप मन भी चैनल ला सपोर्ट करो और सब्सक्राइब करो चैनल ला। मैं धूप में बैठ के वीडियो शूट करत हवं, त मोर वीडियो ला भी पसंद करहा, लाइक करहा, चैनल ला सब्सक्राइब करहा। और बस मया दुलार बनाए रखा। मैं अब से वीडियो डालिहँव तेला छत्तीसगढ़ी व्लॉग ही डालिहँव। त और मोला इंस्टाग्राम में भी फॉलो कर सकत हा, मोर आईडी हे किरण कठौते करके। तो तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।